आसतु देखा सैमसंग विभिन्न सेगमेंटर वाशिंग मशीन 12 केजी रु फ्रंट लोड वाशिंग मशीन आरंभ हो जाऊँगी मॉडल वाइज देखूँ 12 केजी एटा हूँ 11 केजी रही गोटे देखूँ वाशिंग मशीन एटा गोटे देखूँ 9 केजी रही 8 केजी रही एटा गोटे देखूँ से 8 केजी रही गोटे मॉडल 9 केजी रही सर्वशेष 7 केजी फ्रंट लोड वाशिंग मशीन मॉडल देखूँ टॉप लोड रे देखूँ सर्वाधिक 13 केजी रही 13 केजी 10 केजी एपटे गोटे देखूँ 10 केजी रही 9 केजी गोटे मॉडल रही एटा गोटे मॉडल देखूँ 10 सेमी ऑटोमेटिक विभिन्न रेंज देखा सैमसंग वाशिंग मशीन रे गोटे 11 केजी रही 9 केजी रही 7 केजी भी रही